छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आज के मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन तो थंबनेल देख के जान गए हो कि मैं जात कहाँ हूँ तेला। और संगवारी, मैं बहुत दिन के बाद में ना ब्लॉग शूट करत हूँ, अपने दिल से माफ़ी चाहत हूँ मैं। तो संगवारी हो, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, फिर आगे दिखात हूँ कि कतेक झन आही, कोन कोन आवत हे तेला। जात कहाँ हूँ तेला तो आप मन थंबनेल देख के जान लो, फिर भी आगे बताहूँ वीडियो में फिर से। तो ऐसे ही कंटिन्यू बने रहो संगवारी हो। अभी मैं रेडी भी नहीं हुआ हूँ, अभी बजे हे शाम के 6, और शाम के अभी 6:30 बजे से निकलबो, फिर ओकर बाद वहाँ जाके सबसे मिलबो। त आप मन ह भी वीडियो में बने रहो। और अभी मैं होए नहीं, अभी पूरा तरीका से रेडी, ये दे होहूँ, अभी रेडी होए नहीं हूँ। तो संगवारी हो, मैं हो गया हमारे फाइनल लुक रेडी। तो संगवारी हो, मैं हो गए हम फाइनल पूरा रेडी। का बोलथे, बाकी मन पहुंच चुके हैं, फोन लगावत हे, आ जल्दी करके। लगाए नहीं, लगा नहीं सकता। और है थे। तो मैं हो गए हाँ रेडी, अब हमन निकलत हवन। मैं कैसे दिखत हूँ तेला भी आप मन कमेंट में बताओ जी। तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी रास्ता में हो रहे हैं। ये दे, मैं निकल चुकी हूँ, साथ में मम्मी घला हवय, ओला ना ज़्यादा रेडी नहीं करवाया, बस रेडी हो गए रहे, ओला जल्दी जल्दी, मतलब ना, यार मम्मी नहीं दे, चल चल, ठीक है। अरे तो जात हे मम्मी घला साथ में, तो अपन करके ब्लॉग हो गया। तो संगवारी हो, हमन ह ना रद्दा ल भुलात भुलात भटकत भटकत आवत हवन, अउ ये ट्रक चक्कर म एती तेती एकदम मोर सैंडल मन भी बहुत, मतलब ना, एती तेती हमर रद्दा ल भटक गे रहे हवन। अब पता नहीं यहाँ होवत कि नहीं होवत, गढ़कलेवा करके बोले हे, बोले बर। अउ ये दे हमन जात हन अब अंदर म। संगवारी हो, आखिरकार हमन ये दे पहुँच गेन अपन ठिकाना म, अपन जगह म। संगवारी हो, हमन पहुँच गए थे अपन गढ़कलेवा के पास, जो हुआ थे संचालन, जो भी है, संस्कृति एवं पुस्तका सुहाग, सुहाग लिखा है। तो संगवारी मन पहुँच गए हन, देखथन यहाँ का का छत्तीसगढ़ी आइटम मिलथे खाए पिए के। देख सकत हो, यहाँ पास एंट्री एमएलए लिखा है, शायद ही हरे। अनुज शर्मा जी के ताली बजा के स्वागत करो, अभिवादन करो। और सुहाग फिल्म के सुपरस्टार, हे! हमर छॉलीवुड के सुपरस्टार और आप मन के संगवारी हो, हमन पहुंच गए अपन सुहाग मूवी के मीटअप मा। तो आप मन भी आधा रात के रखे हुए। देखो, हमन ना रद्दा ल भटक के रहे, नहीं मिले, हमन फिर भी नहीं मिले, मतलब गोल गोल घुमा दे। हमारे सुपरस्टार अनुज शर्मा जी के। ये हमारे सहेली आगे की ना। हीरो आगे, मिस्टर किसान आगे, तो भैया व्यवस्था है कि नहीं खाए पिए के? तो आप मन आगे जाके मिलथन हमन। और ये सुंदर बेरा है, हमन मंचस्थ जम्मो पहुना मन के स्वागत करके निवेदन करहूँ चंद्रशेखर जी से। मंचस्थ हमन जम्मो साथी मन के अभिवादन करबो, स्वागत करबो। बोले ताली जोरदार होना चाहिए। बहुत लंबा टाइम बाद अनुज भैया के, अनुज शर्मा जी के आए मूवी। कंजूसी नहीं होना चाहिए, सब आप ज्यादा बातचीत नहीं करें। चलो आगे। सुहाग हमेशा एक फैमिली फिल्म, एक नीट एंड क्लीन फिल्म, एक पारिवारिक फिल्म जो हम अपन परिवार के साथ जान और देख सकन, ऐसे फिल्म बनाना हमेशा प्रयास रहिस हे। और वैसी इन्फ्लुएंसर यानी प्रभावित करने वाला, है ना? आप प्रभावित करत हो तो काला प्रभावित करत हो? आम जनता ला प्रभावित करत हो। तो आप ये मत सोचो कि आप इन्फ्लुएंसर हो तो आप कुछ भी कर सकत हो। अगर आप अपन नाम के साथ इन्फ्लुएंसर लगात हो तो आपके जिम्मेदारी भी बनथे कि आप सही चीज के प्रभाव छोड़ो समाज के ऊपर, कोई गलत चीज के प्रभाव नहीं छूटना चाहिए। आप अगर कोई प्रभाव छोड़ रहे हैं तो उसका सकारात्मक परिणाम होना चाहिए, तब आप इन्फ्लुएंसर हैं। तो आप सबसे ये मैं आग्रह करूं कि जब भी कोई पॉजिटिव बात हो, आजकल तो इन्फ्लुएंसर्स प्रोफेशनल हो गए हैं, ये अच्छा बात है, बहुत अच्छा बात है। लेकिन एकर बावजूद एथिक्स होथे कि एक आर्टिस्ट के तौर पे, एक इन्फ्लुएंसर के तौर पे हमन काम करथन बहुत सारा, लेकिन कुछ काम आप आप मन विधायक रहते हुए फिल्म करहू का सर? फिल्म कार नहीं करूँ भाई। तो समाज सेवा बर टाइम कैसे निकालहू आप मन? मैं तोला वही बताया ना, कोई भी नेता, किसान नेता ह जनप्रतिनिधि बनथे, विधायक सांसद बनथे, त खेती बंद कर देथे का? नहीं करे। जैसे कोई बिजनेसमैन ह कोनो बिजनेस करथे, विधायक, जनप्रतिनिधि, सांसद बनथे, तो अपन दुकान ला, अपन बिजनेस ला बंद कर देथे का? भैया, आप मन एक बात ला स्पष्ट समझ लो, राजनीति देश की, प्रदेश की सेवा करने का माध्यम है, पैसा कमाने का माध्यम नहीं है। पैसा कमाने का माध्यम आपका रोजी रोजगार है और मेरा रोजगार कलाकारी है। मेरा घर मेरी कलाकारी से चलता है, राजनीति से नहीं चलता है। लेकिन सर, जनता का कहना है आप प्यार ना मया होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं होय, सब पूरा पूरा होथे। अउ मैं पूरा पूरा काखर हूँ, फिल्म में बताहूँ। क्या बात है। अब गा देता हूँ। हैं? यहाँ से नहीं, यहाँ से तो मैं ही बोल रहा हूँ, तब वही मन ले बोलबे। सतीश जी के बारे में बोलना था। हाँ, ले ले, एक कंटिन्यू चले ना। करबो ना। हाँ, अभी नहीं, अभी नहीं। अभी जो चलत हे, तेला चलन दे भाई, है ना? हाँ, गाना। कौन सा सुनाऊँ? चलो, जो रिलीज नहीं होय, तेला सुनात हूँ। सैड सॉन्ग सुनात हूँ, ठीक है? ये 2-3 दिन में रिलीज हो जाएगी। जो तैं कहिबे सैया, उही मैं करिहौं। जो तैं कहिबे सैया, उही मैं करिहौं हो। बासी अउ चना के भाजी खाए बर दिहौं, बासी अउ चना के भाजी खाए बर दिहौं। अनबोलना काबर होए सैया तैं मोर से, अनबोलना काबर होए सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहौं बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहौं बिगर बोले से। क्या बात है। आज जो रिलीज होय, वो सुना देता हूँ। मैं तोर नाव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा, तोरे अगोरा हे मोर गाँव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा, तोरे अगोरा हे मोर गाँव मा। लिख दे हों जिनगी मैं तोर नाव मा, लिख दे हों जिनगी मैं तोरे नाव मा, बिहा ले जाना मोला अपन गाँव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा। ये गाना है, एक तो शादी वाले गाना मोला बहुत पसंद है, लेकिन वो फीमेल वॉइस में है। और एक गाना और बहुत अच्छा रहिस हे, जो सबसे पहले लागे मया भारी, भुला गेंव दुनिया सरी, जब ले देखेंव तोर दुनो नैना कारी। हाँ, मीठ लागे हंसी ठिठोली, कोयली सही तोर बोली, लेके आहूं डोली तोर दुआरी। मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी, ए मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी। मोर हीरोइन कहाँ है? गुलाब कर दूहूँ और टाइम आन दे मत तोरो हिसाब कर दूहूँ। क्या बात है सर। अउ ए मेछर्रा टूरा, तैं कोई सवाल तो कर, यकीन रख, मैं तोला लाजवाब कर दूहूँ। क्या बात है, लाजवाब जवाब के संग हमारे छॉलीवुड के सुपरस्टार पद्मश्री माननीय विधायक अनुज शर्मा जी अभिवादन करत हन, स्वागत करत हन। सतीश जैन जी से ज्यादा एकदम सीधा सीधा मैं निवेदन करूँ, आशीर्वाद, मया दुलार। और अनुज जी, जैसे कि सिल्वर जुबली सेलिब्रेशन है अनुज जी के कैरियर के सुग्घर वाला, आप मन के आशीर्वाद, मया दुलार पिक्चर बर हम चाहबो। अनुज सही कहे, सही में सिल्वर जुबली सेलिब्रेशन है और अगला साल सेलिब्रेशन 25 साल हो जाही फिल्म के, छइहां भुइयां के। तो ये फिल्म के बनाए के कहानी तो बहुत, मतलब का बताओं, बहुत तकलीफ में हमन फिल्म बनाए हन सब जन, अनुज और मैं सब जन मिलके। पूछत रहिसे, "हीरोइन कहाँ है, हीरोइन कहाँ है?" तो हमन के हीरोइन है तो मम्मी के साथ आवत है। तो बड़े जोरदार ताली के संग अनिकृति चौहान के स्वागत करो, अभिवादन करो, जोरदार ताली होना चाहिए। ताली बजाओ ना भाई, कंजूसी मत करो ना। स्वागत है। अउ अनिकृति जी अउ अनुज जी के जो सुग्घर एक फिल्म में स्टार कास्ट हमला देखे ले मिले थे, पहली बार छॉलीवुड में पहली बार अइसन जोड़ी बने हे। गाना हा तो बहुत सुग्घर ट्रेंडिंग हो रहिस हे, अउ गाना के बाद अब जो एक्साइटमेंट है फिल्म में देखे के, तो अनिकृति के एक बार स्वागत फिर जोरदार होना चाहिए। अनिकृति चौहान, कैसे लागत है? सबले पहले तो आप मन के फीलिंग हमन जानना चाहबो, अतना सुग्घर पिक्चर है। और एमा खास बात बस यही है कि ए प्लस ए के जोड़ी आत हे अनुज शर्मा और अनिकृति चौहान के। क्या बात है। तो एकदम भक्कम मया दूहूं पिक्चर ला बस। बहुत अच्छा, एकदम साइंटिफिक और लॉजिकल बात बोले हो, ए प्लस ए। तो ओकर सेती ए प्लस वाला ये पिक्चर है। और हम अब मंच में आमंत्रित करबो ये फिल्म से जुड़े जम्मो कलाकार साथी मन से। मैं नाम लेवत जात हूँ, जल्दी एक बार आहू सब्बो कलाकार मन के साथ, हमर इन्फ्लुएंसर साथी मन के बीच एकदम सुग्घर वाला फोटो सेशन घलो होही। और ओमन जो पूछना चाही, वीडियो बनाना चाही, गाना के रील के पीछे चलत हे। एक बार बने जोरदार भक्कम ताली सुहाग के पूरा टीम बर होना चाहिए, स्टार कास्ट बर, टेक्निकल टीम बर। क्या बात है। चंद्रशेखर जी से मैं एक बार चाहूँ पूरा के जो कैरेक्टर है, हमन एक दूसर के मतलब, सुहाग जैसे नाम है, हस्बैंड वाइफ ले ज्यादा एक दूसर के गड़ी हन पूरे पिक्चर में। तो ये जो गड़ी के जो नोक झोंक है, मस्ती मजाक है, ये आप मन ला सिनेमा में देखना है। और मोला लगिस, मैं तो स्टार के साथ काम करत हूँ पहली बार, यानी एखर ले बड़े हीरोइन के साथ मैं कभू काम नहीं करे हूँ। तो मैं एकदम, यानी मोला डर लागे शूटिंग में जाऊँ तो मैं कहूँ, अनिकृति चौहान के साथ काम करना है आज, पता नहीं शॉट हो पाही धन नहीं। ये जो जतका लाइन बोलत हे ना सर, हाँ, ये मोर हाल रहिस हे। हर टेक के पहली मोर हाथ ऐसे ऐसे, कैसे डायलॉग बोलूँ सामने, कैसे बात करूँ, लेकिन एकदम दिल से धन्यवाद करना चाहूँ कि मोला बहुत सपोर्ट करिस और मोला बहुत अच्छा लगिस कि मैं इंटरव्यू में भी बहुत जगह इनडायरेक्ट में मैसेज पहुँचात रहे हूँ डायरेक्टर प्रोड्यूसर मन करा कि मोला साथ में काम करना है। तो प्रोड्यूसर सर के, सबके मैं दिल से धन्यवाद करूँ कि ड्रीम्स कम ट्रू हो गए, अनुज सर के साथ काम करे के मोला मौका मिलिस और मोर दिल ला शांति मिल गई सुहाग पिक्चर करके बोला तो। नहीं, मोला भी, हमर जो डायरेक्टर है ना, बहुत सिधवा है वो बेचारा, एकदम सीधा, बहुत सीधा, सरल, सहज। मनोज वर्मा जी आ गए हैं, नेशनल अवार्ड विनर। आ जाओ भाई, आप भी ऊपर ही आ जाओ भैया, कहाँ नीचे आ जाओ, आप ऊपर ही आओ। तो ये देखो, टप ले आ गए कूद फांद के। Thank you. तो ये फिल्म के हमर डायरेक्टर बहुत सीधा है, हमर प्रोड्यूसर मन भी सीधा सीधा है। तो मैं यही कहूँ कि ये फिल्म भी सीधा सीधा है, कोई कॉम्प्लिकेशन नहीं है। और सीधा, सरल, सहज भाषा में महत्वपूर्ण बात ला कहना बड़ा मुश्किल काम होथे। ये फिल्म उही काम ला करे है कि सीधा, सादा, सहज, सरल लैंग्वेज है ये फिल्म के, और ओमा बहुत बड़े बात, बहुत बड़े मतलब ला ये फिल्म चुपचाप समझा के निकल जाथे। यही ये फिल्म के खूबसूरती है, ये फिल्म के सादगी, ये फिल्म के सरलता, यही ये फिल्म के खूबसूरती है, कह सकत हूँ। कोई आडंबर नहीं, कोई बहुत बड़े बात नहीं कहूँ, लेकिन एमा के सादगी ही आप ला अच्छा लगही, ये बात ला मैं कह सकत हूँ। ये फिल्म के अगर विशेषता के बात कही हो तो। एकदम बने कहिथे गा। ठीक है भैया, अउ कुछ हो तो बतावा गा। बोल ना भाई, बोल ना। नहीं, त वो देवता त ये जन सुहाग फिल्म लाइट जब चालू होइस हे, मोर भगवान आइस तभी चालू होइस हे। हाँ। अगर वो नहीं आते, हाँ। तो नहीं होती। हाँ, ठीक है। जब भी स्टेज में सतीश जी का नाम लो तो पहले भगवान बोल दो भाई। हाँ, भगवान, सतीश भैया भगवान है। हे भगवान। हो गए देवता? ठीक है। का है, बहुत झन के आप ला ये कार्यक्रम में मैं सोचत रहे हूँ कि सब इन्फ्लुएंसर मन आए हैं, मैं बहुत झन ला फॉलो करना चालू करहूँ, इसे लगथे मोला जल्दी, हाँ? हाँ, शुरुआत आपसे। हाँ, मैं बहुत झन ला फॉलो करहूँ। पहली मैं एके झन ला फॉलो करत रहे हूँ, अपन बाई ला। सही बात है। सब झन, है ना, सब झन आ जाहू। मैं ये निवेदन करत हूँ आप सबसे, और आप सब आहू तो अच्छा भी लगही, और आप मन से यही आशा और विश्वास भी है। और मैं बताऊँ, अन्नी ला ये पिक्चर में देखहू ना तो एकदम मया हो जाही, मालूम अन्नी से। इतना बढ़िया कैरेक्टर है एकर, इतना सुंदर कैरेक्टर है। मैं लड़की होतेंव तो यही किरदार ला करतेंव, ऐसे कैरेक्टर है एकर, इतना सुंदर कैरेक्टर है कि मैं ला फिल्म के जब स्टोरी रहिस हे तो मैं ये तो वैसे बिना सुने तैयार। तैं तो हमर दिल में बसथस किसान सर। बहुत जल्दी मुलाकात होही तोर से, मिस्टर किसान। अबे जादा झन खा, पोगर्री धर ले। तिवरा दार के बेसन म धरथे, एमा नइ धरे। भर रट्टम खेती डार भाग बे। तुम्हरे बियारा मारहूं चरचर चरचर। कइसे घेरी बेरी पूजा सब नावत रहिथस यार? कइसे कहूँ मैं, मैं तोला कतका मया करथों। I love you, Ajay. भाभी बोल, भाभी। वाह यार। अब भांवर के पारी है। मिठाई दुकान हमारी है। बोला अपन दमांद बना लो, दमांद बने बर आए हो। बर बिहाव, छट्ठी मरनी, पिंडा घलो पर आए हो। तोला ना दो बात बताना रहिस हे, तैं बहुत अच्छा दिखथस। वो तो सबो झन बोलथे मोला। दूसर बात ये कि गड़ी तैं ना बहुत अड़हा हस। हैं? अड़हा? अरे अड़हा बरोबर का करत हस? आठों पहर लिख दौं मैं तोर नाम मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाम। अउ लइका, तुम तीनों होटल में का करत रहे हो? करे कहाँ पाए रहेन साहब, शुरू करत रहेन। पर हाँ, अगर 10 मिनट बाद पहुँचतिस, त हमर ऐन वक्त शुरू हो जातिस। हे मेरा, हे मेरा। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों। पढ़े लिखे से आदमी की जिंदगी अच्छा हो सकत हे, फेर जीवन साथी तो किस्मत से ही मिलथे। तरस मर जइहों। प्यार के लिए लड़े ल पड़थे। अउ जब प्यार नइ मिले ना, तो कभू कभू छीने ल घलो पड़थे। अरे ओ, हाँ, ठीक है। तो संगवारी हो, मतलब ना, बहुत दिन के मोला बेसब्री से इंतजार रहिस हे, मैं प्राची दीदी से मिलूँ मिलूँ करके, वो आज आज फाइनली हमर मन के मुलाकात हो ही गे, है कि नहीं? और मैं तिल्दा जाते रहिथों शूट में, और ये जस्ट वो मेरे पास में रहिथे, जिहाँ शूट में जाता हूँ, है ना? तीन चार बार हो गए मोला वहाँ जात, लेकिन एकर से मुलाकात नहीं हो रही थी, लेकिन अब आऊँ ना तो अउ अच्छा से मिलबो, ठीक है? हाँ, घर आल पड़ी परे। बिल्कुल, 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 बिल्कुल। हाँ, thank you दीदी। Welcome, welcome. ठीक है, चलो। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मतलब सपोर्ट करो। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, हाँ। Thank you दीदी। Welcome. तो दीदी मन एदे जात हे संगवारी हो। ठीक, बाय बाय। तो संगवारी हो, अब हमन ह निकलत हवन यहाँ से। ये दे, सुहाग मुनमुन के मीटअप में आए रहे हन। अब भाई मन ह, चल ना, भाई मन ह चले गए हवय। अब हम मन ह जावत हवन वहाँ से। अरे, अउ आपो मन ह संगवारी हो, सुहाग पिक्चर ला, यानी कि 18 अप्रैल के, आप संगवारी हो, आपो मन ह 18 तारीख के जाहू ये सुहाग ला देखे बर। अउ हमू मन ह जाबो संगवारी हो देखे बर। अउ कमेंट में, मतलब, आज के ब्लॉग वीडियो ला देखू आप मन ह कैसे बने हे अउ काकर काकर से मिले हमन तेला। मतलब, ज़्यादा तो ब्लॉग शूट नहीं करेन, काबर कि गाना वगैरह चला देना तो कॉपीराइट लग जाए ओकर नाम से। नहीं कर पाए ना, रोड क्रॉस करत हमें, रोड क्रॉस करे मोर भारी डर लागथे। ये दे बहुत ट्रैफिक जाम रहिथे अउ रायपुर शहर ले तो जानत हव आप मन ह, कैसे रहिथे तेला, भीड़ भाड़ वाला जगह। संगवारी हो, देख सकत हो, पूरा इलाका हवय। एकर का दशा होय, तेला आप मन देख सकत हो संगवारी हो। वो मैडम के तो जात हन, के बज गे हो? जात हन घर। 10 बजे बर 1 मिनट बचे संगवारी हो। इतना नाइट हो गई, मतलब ना मीटअप ला 6 बजे रखे रहिस, मतलब 6 बजे से स्टार्टिंग रहिस हे, पर काहे उस सर मची को जाना था, अपन एमएलए रे भैया, ओकर नाम से थोड़ा समय निकाले, समय का देख के निकाले समय। अउ ये मीटअप रखे हे, तो आप मन ह संगवारी हो, ये पिक्चर ला 18 अप्रैल के जरूर जाहू देखे बर। हर टाकीज में लगही, मतलब पूरा सिनेमा घर में ही लगही ये पिक्चर ह, तो आप मन जरूर जाहू। ये दे मैं रास्ता में हूँ। मोर हृदय के भीतरी म बसे हवय तोर नाम। सहरिया बाबू, जस्ट पहुँचने वाला नहीं हम। संगवारी हो, हमन ह आ चुके हवन मीटअप से। अब मोर तो खाना भी हो गए हे, काबर कि आते साथ मोर से भूख लगत रहिस हे, तेखर नाम से मैं खाना भी खा रहे हूँ। तो वीडियो ला यहाँ तक ही खत्म करत हूँ। अउ आप मन ह संगवारी हो, 18 तारीख के सुहाग पिक्चर ला जरूर देखे बर जाहू, काबर एक पारिवारिक पिक्चर हे, एक बंधन, जैसे कि मतलब एकदम, मतलब ये पिक्चर ला ही देख के ही पता चलही कि पिक्चर कैसे हे तेला। आप मन जरूर जाहू देखे बर ये पिक्चर ला। तो सबसे विनती करत हूँ, आशा करत हूँ आप मन 18 अप्रैल को देखे बर जरूर जाहू। अउ चौखा बंधन ये पिक्चर ह, जो बहुत अच्छा, मतलब कुछ हट के, मतलब जो एक ट्रेलर ला ना मैं देखे हूँ, मोर बहुत अच्छा लगिस, मतलब कुछ हट के बने ये पिक्चर ह। जैसे जो पिक्चर के ट्रेलर ला जेन जेन नहीं देखे हो, तेन मन जरूर जाके देखा एकर ट्रेलर ला। तो इतना ही बोलत हूँ संगवारी हो, आप मन ह 18 तारीख के जरूर जाहू देखे बर। अउ मैं ह आए हूँ मीटअप से, अउ तो यहीं तक ही मैं वीडियो ला समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। मैं ब्लॉग मतलब कंटिन्यू डालत नहीं हूँ, वैसे शॉर्ट वीडियो जाथे, मैं कंटिन्यू, फिर भी आप मया दुलार मोर देहू, अच्छा से अच्छा आशीर्वाद देवव कि मैं आगे बढ़ सकूँ, मोर ख्वाहिश ओला पूरा होवय। आप मन से यही विनती हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।